डरली जो कि रात रात में 7-8 मिलियन चल गए, हमारी जिंदगी बदल गई। नहीं तो हमने की सच में अगर रियल हम बात नहीं तो हमने के जीवन में कुछ ना रहा, मगर आज बा आप लोगों की बदौलत बा। वो वीडियो में भी बोलने बनी जब वो वीडियो में भी बोलने बनी कि अगर मेहरारू से कोनो बात कह रहा जला तो हो लोग के पेटे में पचल आई। हमरा मोहन मलेशिया जी की तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार बा, इनाम बा, आशीर्वाद बा, फल वाले काहे ना हमरा के किलो सेवे दे दिया, काहे के रुपये दे दिया, 2 दिन रहे का खाते तो रुपयों को लेके ले ली। चलिए यही हम प्यार आशीर्वाद देते हैं। चलो आई, अगर मैं किसी को कुछ बोल दूं तो दिल पे मत लीजिएगा, मैं एक दूसरे को एंटरटेनमेंट कराने के लिए, हंसने के लिए बोलते हैं। कभी कभी होला कि जब कोनो मेहरारू से कोनो बात कह रहा जला तो हुकनी की पेट में कबो पहुंचे ना लगली से खुदर गुदर न के सको। जैसे मेहरारू से कहल जला ए उमरौतिया का माई देख हम तोरे से ई बात कहत नहीं के सको ही नहीं। आई ये बतिया कह के रे पूर्वा चौराहा पर चल जाई, आ जब उन से आए तो रास्ता में 3-4 गो लोग कही कह खूब तो मोहल्ला में हाला भइल भाई बतिया सब सही। बाकी वो आदमी के नौवा ना बताई कि उपत्या कहले के बा, आ तू कब ना ऐसा तो कोनो बात नहीं थी। आ तनी सौरी आगे बढ़ो ते गौरी आदमी कही कहो खूब तो मार शोर सारा बा मोहल्ला में मार दुनिया के छिया ले तू करले बड़ू, मगर वो आदमी के नाम ना बताई कि बात कहले के बा। तू जाके कहब का रे उमरौतिया कमाई काहे गो तोरा से बात कहते तो पूरा बिया निहर गांव में बोदले बड़े तू कोई मेहरारू हो काहे की कुल बात कही हो, उ तो बाते बात में आवत रहे ना त मुहावा में से निकल गए, मगर का करब को पेटा में पहुंचे ना। तो कब ऐसा होला कि कब हमने के कोनो बात के उसे कह दाल जला कि मेहरारू उनकी पेट में पहुंचे रहना। यही वीडियो बना के डालनी जो उनकी वीडियो आज 50 मिलियन को रोज कर लेबा, मगर यही ना सावन के महीना में 2-4 गो जब मेहरारू जुटियाली से तो कहेली सो ए रिंटा कमाइए ना सुना बोल का हो सब बाबा धाम का तू नहीं खोजत का तू को ये बच्चा ने अपने मारदा से पूछब तब नु जाय हो एबे जान जाई ना कि जाती है बाबा धाम का दुनिया के लावज रिक्शा लगा दी कल कोई बीचवा में वो बतिया करत रहे से ना भाई है फोनवा दो कल को कनी के फोन आ जाए तो कहली से मौगी ए भाई काना का फोन है देखबू हो नाम ले शैतान हाजी फोनवो को दिहले। हेलो हाँ गोल लगता नहीं तू को ये कहाँ घूमत तो हाँ देखी ना रिंटा की माई के लगवत है आए रनिया कहत है रिंटा बनी के माई ना कि चल ना बाबा धाम घुमा ले बाबा धाम जाए का तो ने सो कुछ कहे ती मौगी कहली सो हाँ ई कुल रौरा घरे होला हमनी के घर नहीं होला। हाँ रौरा कुल खानदान में होला हमनी के घर नहीं होला। देखबर जी कहत है कि मेला बाजार में जब तक खोदा खोदी के काम लगी है कुल होला हमनी के। हाँ ई कुल रौरा कुल खानदान में भइल हमनी के कुल खानदान में के बोलो अच्छा ठीक बा रखी फोन जितने रौर बाप भागठा उसन के रौरा भागठा। तो कब होला कि घर में परिवार में कब मेहरारू अपना मर्दों के गलो सही लागे लिसन बोले कुछ अच्छा सुझाव हमनी के परिवार देला तो कब ये होला हमनी के घर में हमनी के परिवार में कि जब कोनो रिश्तेदार आ जाला सन तो अक्सर कोनो घटना घट जाला। जैसे मेहरारू अपना घरे कोनो परिस्थिति में रहली सो मगर उहे मेहरारू जब दूसरा के घरे जाई नु तो 1000 गो लगली से भावे कर भले अपना घर जब आटा साने ली सो तो पसीना टप टप चुवेला मगर उहे मेहरारू दूसरा के घरे जाई तो कही हरी बाप रे बाप ये कितना गर्मी होता का तर घर लाइट में का उ कोई देखब जे लाइट बड़ा जात का कहो जब के हित ना के आरा कर काहे का दोगला लाइट के दे सको तलू मौ के बाप रे बाप ये कितना गर्मी होता मन तो करता पर ब्लाउज खोल कोन फेंक दी तलू मौगी कही रे बाबू रे देखबू कर लू उठा के तन सुनात नहीं करे तनी और लाइटर के फोन करबे देखबे मोरी गइल कर। तो कब हमनी के घर में हमनी के परिवार में होला कि जब कोनो रिश्तेदार आ जाला सन तो अक्सर लाइट कट जाला। यही सब चीज पे वीडियो बना के डाली ली जो उनके घर में और परिवार में सबके पसंद करेला। कब आजकल के माहौल पर भी वो वीडियो बना के डालने बनी कब ऐसा हमने की वो परिस्थिति रहे वो घर जमाना रहे कि शादी भइला के बाद भी मेहरारू लोग के
कुछ अलग एगो नियम रहे कि शादी भइला के बाद आपको ये चीज नहीं करना है, मगर आजकल के तो लोग शादी भइला के बाद भी कुंवारे के साथ पूरा होता। मगर वही में से दू चार गो जब मेहरारू बैठल थे तो कहत ऐसा कहो हई कावना का लड़का नहीं घूमती इतना डेल डाल में तू कह तू ना कुछ चिन्हत कहता ना फलाना भाई के पतो ये देवरिया रहे लेते देखबू हो एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के ससुर से लौट के आई जा तो सूट हमनी के आँखियों देखे के ना मिलत रहे, मगर आजकल के तो बिटिया जीन्स पहन के नैहरों में घूमत रही सब पहले वो मौगी को ये पछियत नहीं तू यही चक्कर में बाड़ू। एगो हमनी के जमाना रहे कि अपना नैहर से लौट के आई जा तो अपना भाई बाप के सामने हम एगो टिकली ना साटत रहनी है जा, मगर भातार कट के बेटी आजकल तो नैहर में आके उठावे रोंग तरी से हो तो कबो कबो इहो हमने के परिवार में हमने के घर में होला। मगर इस चीज पे एगो संदेश देले बनी कि कम से कम अपन संस्कार अपन समाज अपन बचा के रखे के बाद पहले वो दिन रहे कि हमने के बेटी हमने के पतोय हमने के जे भी बाप पद में हमने के शर्मात लगात रहे तो एगो चीज के एगो मायने दायरे रहत रहे, मगर आजकल के लोग तो एगो फैशन समझ गइल बा वही सब चीज पे वीडियो बना के डलनी जो उनकी सबके अच्छा लगा। मगर कबो कबो हमने के परिवार में हमने के घर में कबो शादी विवाह पड़ेला तो जब वो 5-6 गो मेहरारू 10-20 गो पहुनी जाली सो तो ओकनी के तनिको चिंता नहीं थे कि आइल के खाइल के पियल ओकनी के एक चिंता लगो रहला कॉमन मेहरारू कांधे में का बड़े बड़े पहन के आइल भी कामना का मंगल सूत्र बड़े बड़े बा कि घर चल का हम और इंतवा का पापा का मन को चुमुन ना धर देखनी हां सुनीता का मम्मी एते काने में का पहन के हमरो को सुई था का बनवा न दी आ जब ना बर्दाश्त होला मेरा तो पूछियो लेली से कहली सर दीदी काने में का बनवा का कोई हो देखबो बनवो ये तो हां बाबू के कमाई धमाई बा त बनी न तू ए पछत नहीं कहां कमाई धमाई बा हो उ तो सारा ही लइकन की पढ़ाई में सब पैसा झोंका जाता उ ते गो हमार बुढ़िया दुगो बकरी रखल रहे न उहे बकरिया बेच के कानवा में को बनवनी है, मगर का करब बुढ़िया गुरगुरात रहले बाकी एकरी बापो के डर से कुछ बोले ना इहो को कोई वीडियो बना के डालनी जो कि सबके अच्छा लग रहा है। हमारे ऑलरेडी हमारे बड़े भैया गार्जियन बाबू यादव हमारे बड़े भैया आदरणीय मुन्ना भैया और बाबू यादव जी की तरफ से बहुत बहुत रुपये का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। चलिए कबो कबो होला हमने के घर में हमने के परिवार में कि जब हमने के कबो कबो यही में से लइकनिया हमरा के मेहरारुआ कमेंट करे लिसो कि का ये सुनील भैया खाली मेहरारुआ ने के तार तार कबो कबो मर्दन की पर वीडियो ना बनाइबो। देखिए हमारे आदरणीय हमारे गार्जियन गोपालगंज से चल के दीदी आई है जय हो पंचदेवरी से तो तू हमारे घर में भनी है दादा जय हो जय हो जय हो। चलिए इन आशीर्वाद देते रहे घर के लोग से बड़ा डर लगल घर के लोग तनी कम सपोर्ट कर ले बाकी रोज तो ढेर करते हैं जय हो। हाँ तो जब मौगी कमेंट करे से क्या सुनील भैया खाली मेहरारूने के ऊपर वीडियो बनाबो कबो मर्दन के ऊपर ना वीडियो बनाइबो तो मर्द लोग के का कही मर्द लोग के जीवन में बटले का बा धरती चलता तो खाली है मेहरारून की चलते चलता शायद अगर मेहरारू ना रहित तो शायद हमनी के धरती पर लोकती जना एबे हमनी के मंदिर में चल जाई जा तो मंदिर में सारा चीज मेहरारून के नाम से पूजा अर्चना वंदना जौन चीज देख ली तो हमनी के मेहरारू के नाम से देखिए हमारे बाबू की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा। माई से विनती बा कि खूब बाबू आगे बढ़ी। तो जब मेहरारू के नाम से तो कुछ बा ना मेहरारू के नाम से मैं मंदिर में जाए तो पूजा अर्चना वंदना हर एक चीज बा। मर्दन के नाम से का बा वही मंदिरवा में के घंटा लटकावल बा जे ही जाला हुआ टंग बजा के चली आवला तो मर्द एगो घंटा खनबा लो दिन भर दुकान चलावत हो लो और साझीगंज जाकर मेहरारू कहते से फिर लड़ी लेके नहीं आए हैं क्या हटिए एक तो आपकी मम्मी से मैं परेशान हूँ और रात को आप परेशान कर देते हैं अब अपनी बहन को डांट दीजिए आपकी बहन है ना हमेशा हर घड़ी हमारे पीछे पड़ी रहती है कि जौन बात और मर्दे के कस कराई बा यही सब चीज पर भी वीडियो बना के डालनी जो उनकी सबके अच्छा लगा। आई कबो कबो होला हमने के गांव में हमने के क्षेत्र में हमने के जौन चाचा लो बालो जैसे बड़ बुजुर्ग जी भी जाई हुई चाहे अपने गांव में भी चाचा उचा होई लो तो वो जब नावका लइकन के देखत लो आजकल जो नावका लइका बालो वो लोग के देखत लो तो हे या काने पर गामछा धो लेता लो आ सुरती बनावत रहता लो तो कहत लो
कान्हे पे गमछा धो के सुरतिया बनावत रहत लो नौका लइकन के देखत लो तो कहत लो इनका बहुत चेती नहीं दिन भर घर में घुस रहत लो एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के मेहरारू के लगे 6 महीना 5 महीना 3 महीना पर लगे जात रहनी जा आई एकरा बहन चोद जहिया से बियाह क के आइल बस तहिया से घर में घुस रहत हम वो बाबा लो से चाचा लो से एगो बात कह कि 3 महीना 6 महीना 5 महीना पर लगे जात रहल लो त 10 गो 5 गो 6 गो लड़का होत रहल से आजकल के लड़का तो रात दिन घरों में घुसल बड़ा सब तब एगो से 2 गो होता ओहू से नहीं के होता है कोई को नसबंदी चालू बा आज अगर जमाना रहे तो हमारे बाबा दादा लोग चाइना देश फेल कर रहे दादा जय हो। आइए हमारे बड़े भैया की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा इनाम बा आशीर्वाद बा माई से विनती बा कि भैया के रुपया में यही गा आगमन लागा रहे कि सुनीलू के घर द्वार परिवार चलत रहे। आइए हमारे बड़े भैया श्री राम गुप्ता विशाल गुप्ता जी की तरफ से 501 रुपये का आशीर्वाद बा माई से विनती बा क्या कि घर में खूब रुपया बरसे। आई हमारा बाबू की तरफ से बहुत बहुत रुपया का आशीर्वाद बा माई से विनती बा कि हमेशा देवरिया में इतना रुपया बरसे कि शायद हम ये गोपालगंज से आके ऐसे अपन लेके जाए करी जय हो।